गामां के मजाक देखण आळां नै सारयां नै म्हारी राम राम। बेबे रोशनी। हाँ बेबे, सुणा। सिली सिली बाळ चालै है। सिली सिली के, ऊं तो घाम सै जाडा लागै है। अर सकरात आवै सै। सकरात आवै है। तू मेरी जिठाणी है, दुराणी, न्यू बता। बेबे, मैं तो तन्नै जिठाणी बणा री सूं, तन्नै मना ए दूंगी। न्यू सकरात की मारी दुराणी के बणूं थी? अच्छा, मखा नहीं तो। ना, और तो जिठाणी कोन बणती। जब तू मन्नै तो छोटी समझै, हैं? तो मैं तन्नै मनाऊं। ना, मैं तो तन्नै मना दूंगी। और नहीं तो बेबे, हाँ? इसे इसे दिन कद कद दे राम, तन्नै मनाऊं। ये कदे भूल जा सकरात नै। अच्छा, फिर? और तो एक बै के बणी? फिर न्यू करिए तू। हाँ। दो एक दिन पहले मैं, तू धोळे धोळे पहरया कर, अपनी पसंद का सूट लिए यार, मैं तो ना बेबे, दे न्यू शर्म आवैगी लेंदी। गेल चालूंगी मैं। ना गैल नहीं, तू मेरा ले आइए, धोळा ले आइए। अच्छा, और ठीक सै। अरे बेबे, धोळा ही स्याल ले आइए। अच्छा। भूल गई तू, स्याल कोन ल्यावै रे। चलो, याद दिवा दिया बड्डी बेबे। हाँ। अर मजाक नहीं आई, मजाक की बात में। ना, मजाक, असलियत एक बात में ले बता, तू अमेरिका तै ही बात पूछेगी, तो न्यू फिर देख ले, मजाक में ना जागा। ये सही में है जो। हाँ, सही में है। हाँ। और तो बेबे, सकरात आगी एक बार। हाँ। सकरात आगी बेबे, उस टाइम की बात सै, हाँ। हलवा मिल्या करता त्योहारां नै। त्योहारां नै। और बीच में कोई हलवा नहीं हुआ करता। हाँ। और उस दिन भी बेबे सांझ नै मिल जांदा छक्के नै, और तड़का ही बच जांदा तो लोगां नै ठ्यारदा, लुगाइयां नै तड़का ही आला बचा। लुगाइयां नै तो सब्जी भी घाट आया करती। और तो बेबे, हाँ। वा सकरात आगी बेबे, अर साल भर म्ह आवै भी है तो। हाँ। तो बेबे, वो बूढ़ा बेचारा बैठा रहा करदा बैठक में। हाँ। वो गया छोरा लेके नै, अक दादा, दादा। अक हाँ बेटा, रोटी खा ले। ले भाई, दे दे। अच्छा। ले लिया भाई। और तो न्यू बोला, ले, अरे हलवा दिख्या ये बूढ़ा तो। अच्छा, हलवा है? एकदम चौंक उठ्या। हाँ, हैं? अच्छा, हलवा है। करंट सा आ गया। ले बेटा, ले। ओहो। और तो बेबे, वो न्यू बोला, बेटा, किसा बनाया आज हलवा? हाँ। अक दादा, तन्नै नहीं बेरा? बोले, ना। हाँ। बोले, सकरात सै आज। हाँ, कोई ना ध्यान रही बूढ़े का। अक सकरात सै? हाँ। अक हाँ। अक मेरा तो याद भी कोन्या भाई, सकरात नै हलवा ए बनाया करदे। हाँ। अक हाँ दादा, तेरा याद कोन्या, सकरात नै हलवा ए बनाया करदे। अच्छा रे। हाँ बेटा, उरा आ ना तू। हाँ। बोल्या, हाँ दादा, के? न्यू बोल्या, या कै दिन डटेगी? बूढ़े नै मानी कई दिन डटेगी, रोज हलवा खाइए। और तो वो पोता बोल्या, अक दादा, या तो एक ही दिन रहा करे। एक दिन रहा करे। न्यू बोल्या, बेटा, इसती पाँच चार दिन डाट लो ना। डाट लो ना। और तो न्यू बोल्या, क्यां तै? न्यू बोल्या, बेटा, मेरा चिकना भीतर हो ही जाएगा। गुंजाइश आ जाएगी, गुंजाइश आ जाएगी। और तो वो जाके कहण लग गया वे अपनी माँ नै, अक माँ ए, मेरा दादा तो न्यू बोल्या, या सकरात कै दिन डट्या करे। और तो बोल्या, तू के बोल्या रे? बोल्या, मैं न्यू बोल्या, दादा, या तो एक ए दिन डट्या करे। अच्छा। बोल्या, फिर तेरा दादा? बोल्या, मेरा दादा न्यू बोल्या कि पाँच चार दिन डाट लो। हाँ। और तो वे, इब वो छोरा का पापा नहावै था, नहांदा नहांदा न्यू बोल्या, कह दे मेरे बाबू नै, पाँच चार दिन डटेगी वा तो। डटेगी। बोली, क्यूकर? अच्छा। अगर दे दिए दो चार दिन। सच बोल लो। हाँ। अक दो चार दिन हलवा करके दे दिए तू। दे दिए, अरे बेचारा एक कटोरी हलवा ही खावैगा यो। एक पाइया घी बतेरा होना। तन्नै लागै सै। हाँ। और काम करिया तो नलायक कोन्या नै, और उते रोज हलवा दे दे, वो तो ढाए पड़ जाएगा। अच्छा। न्यू बोल्या, रे बावली, तू ये छोरे नै भी क्यों सुणावै सै? जब तू बूढ़ी हो जाएगी, जब ये न्यू कहेगा, मेरे दादा नै तो न्यू बोल्या करदी। अर के अगली सकरात लोग जीवेगा के मरेगा, हाँ, अर तू हन मीठी बोल ले, अरे मीठी बोल ले, छोरे नै ना सुणावै। आजकल के उलाहने बहुत तोळे दे दे सैं। हाँ। न्यू कह दे, तू क्यूकर बोल्या करदी मेरे दादा नै, मेरी दादी नै। सही कह। तो बेबे स्याणी हो जियो बहू, मीठी बोलियो बूढ़ा बूढ़िया नै। हाँ। अर नहीं फिर थारे आळे न्यू कहेंगे, तू क्यूकर बोल्या करदी, तन्नै घणी सेवा करी थी। अर तो बेबे यो चुटकुला था सकरात का, सकरात आवै सै। आवै है बेबे। अर तो बेबे दे दियो बूढ़े ठेरां नै थोड़ा बहुत करके। और के बेबे, हाँ, तो थारे गुण गावांगे। कहानी सुणा दूं तन्नै बेबे। सुणा। तो बेबे, एक गांव में दो दुराणी जिठाणी थी। और बड्डी का तो आदमी लाग रहा था। अच्छा। और खूड खाड़ के में थे नहीं उनके, छोटी जमा ए गरीबी में थी। और बालक बुलक भी नहीं हो रहे थे। वो उस बड्डी धोरै जाके और रोण लाग गई। अच्छा। न्यू बोली, आए बेबे, म्हारा तो इसा भी काम कोन्या, अक हम सांझ नै रोटी पो के खा ल्यां। बोल्या, क्यों? धंधा करया करो, दोनों जणे पड़े रहो, न्यू कित्ता आवेगा। हाँ। फिर बोली कि ना बेबे, वो तो कुछ भी नहीं करदा, मैं एकली के, के करूं? बोल्या, ठीक सै, तो तू मेरा चून पीसण आ जाया कर। हाँ, जब तो हाथां गेल पीस्या हाँ, हाथां गेल। तो बोल्या, मैं दे दूंगी। वा गई वे चून पीसण, एक चिथड़ा लेगी हाथ में, वो न्यू ओढ़ा दिया चाकी कै चौगरदे, उसमें चून नी आ जाया करदा पहले झड़ झाड़ के नै। हाँ। तो चालदी हाण बोली, दे दे बेबे किमे रोटी पाणी। कित्ते दे दूं? यू है ना यो ओढ़णा हा, इसमें तेरा चून लाग रहा है, जाके निसन धो कर पी लियो। और तो वा लेगी बेबे, लेगी तो बोल्या, के ल्याई? अक के ल्याई, बस यू दिया सै, यो चून का, यो पाणी में घोल कर अर पी लिया दोनों माँ ने। तो दो तीन दिन हो गए उसने देखती ने। घणे थे ना। भूख मरी थी, घणी ज्यादा भूख मरी। और तो फिर वो अगले दिन बोली, बेटा जा तू पाछे पाछे, न्यू देख के ये के खावे। तो छोरा देखे, उन्ने जाके नै अर चून का लत्ता झाड़ के नै अर पाणी में डबो के नै अर उस ताईं प्या दिया अर आप भी पी लिया। बोल्या, ए माँ, वो तो कुछ भी नी बेचारे, उस चून नै घोल के पीवैं। बोल्या, तड़कै भात यू भी ना दूं। ये बीमार। बेबे नै दया की थी। हाँ, इब्बी भी बैठी भी दया की, जो अपने बेटियां नै मार दे, वो अपने दया की तो बालकां नै मार दे। अगले दिन फिर जा हुआ पीसण, फिर जा तो बोल्या, मैं जाऊं हूँ, जा, ये हाथ भी आड़े धो जा और ये लत्ता भी आड़े छोड़ जा। तो वा रोंदी पिटदी लिकड़ ली। ओहो, आज के करूंगी? और दिना तो वो घोल के पी लिया करते, पड़े रहंदे खाट में। गई बेबे, बोल्या, के ल्याई? बोल्या, तो जमाए रीती आई। बोल्या, ल्याई क्या, तो लत्ता भी ना दिया उसने। हाँ। बोल्या, इब के करां, इब के करां? तो उसका मारण मंड गया। हाँ। मारण मंड गया, वा बोली, मैं के करूं फिर, कुछ दिया तो कोई ना। तू भी कमा ले। हाँ? वा बेचारी किमे तो चून पीस कै आई भूखी और ऊपर तो मार गेर दी। बेबे वा तो उठ के लोट गई। और गणेश की वा भगतनी थी, पूजा करया करती। न्यू बोली, हे गणेश महाराज, देख मन्ने क्यूकर भूखी नै भी पीटे है, मेरी तो परीक्षा बहुत करड़ी ले रहा, तू ए किमे सहारा है मेरा तो, मैं तो या लोटी, तू ए मारणिया अर तू ए जिवाणिया। तो एक बच्चे के रूप में आ गया गणेश महाराज। अच्छा। आ गया तो न्यू बोल्या, अक मैं तो रोटी खाऊंगा। ए भाई, देख ले भाई, हमको टूक पड़ा होता, असल म्हारा सही नहीं। तो फिर बोल्या, मन्ने तो पाणी पीणा था, देख ले भांडे में पड़ा हो तो, मैं तो आज ल्याई नहीं, मैं तो आज घणी पीट दी, घणी पीट दी। उसने फिर वो हाथ माड़ा धोळा पड़ा था, हाथ धो लिए। फिर न्यू बोल्या, ये हाथ कित पूंजूं? मेरे बाळां में पूंज ले। तो फिर बाळां में हाथ पूंज के फिर बोल्या, भई मैं तो चाल्या और अपने घर बार ने संभाल लिए। तो वा फिर कोई बार पाछे उठी ना, उसके न्यू अक भाई गणेश महाराज था। हाँ, कि वा तो बालक का रूप था तो। उठी, घर में चकाचंद। उसके तो बाळां में बोझ हो गया, हीरे और मोती लटके। अक यू के चमत्कार है? हाँ। रसोई में बड़ी तो चकाचक रसोई, 36 ढाल का भोजन। तो फिर वो जगाया, देखियो अपने के हो गया? बोल्या, धन ए नी ना उड़दा घर में, अर इतने भोजन का के करांगे? और दे मेरे बाल, बाल में मोती। तो बोल्या, यो तो इतना भोजन है, तो न्यू कर गाम में न्यू दे दिया सबके। हाँ, ये तो भरी है। ये तो भरी है, या तो क्यूकर सा पड़ेगी? तो वो सबके न्यू दे देण डगर गया। बोल्या, तू ही जा। बोल्या, म्हारे जीमण आ जाइयो, सब हंसी मजाक उड़ावें। हाँ, कि के भूखे मरया करदे इनका। एक दिन में के हो गया? हंसण आवें, चलो बोल्या, देख के आवांगे, भूख्यां का के है। के है? चलो देख के आवांगे, पाणी लोग नहीं पावे पीण ने। तो बेबे सब आवें, ओहो, इसा भोजन कदे भी नहीं खाया, हाँ। इसा भोजन कदे भी नहीं खाया। तो फिर वा जेठाणी न्यू कहवे है, अरे बेटा, आ तो तेरी काकी पीसण कोई नहीं आई। तो जा बेटा देख के आ। आवे बेटा, उसके तो भंडारे लाग रहे हैं। तो बोली, बेटा तू भी जीम ले। अक मैं तो फिर जीमूंगा, पहले मैं मेरी माँ ने बता के आऊं हूँ। गया घरां, बोल्या, ए माँ, मेरी काकी कोना आवै बे, उसको तो दुनिया जीमै है। दुनिया तो उसका जीमै है और उसका तो घर ठाडा भरया है, इतना धन हो गया उसका तो। तो चल बेटा, मैं चलूंगी। देख तो आऊं के न्यू क्यूकर होया इतना धन है, हाँ। कित तै आ गया एक रात में। हाँ। तो आण कै नै बोली, बेबे, मन्ने तो एक बात बता, यो तेरा इतना धन क्यूकर होया? हाँ। बोल्या, बे तन्ने तो किमे दिया नी। उस दिन हम तो भूखे बाणे थे, इसने मेरी खूब पिटाई कर दी। मैं तो सो ओढ़ के नै पड़ गई बे, मन्ने तो एक छोटा सा बालक आया था म्हारे तो। बस वो तो उठी तो यो घर भरया पाया मेरा तो। तो उसने सोची अक ओहो, या तो तेरे तो साहूकार होगी, तेरा तो घमंड ही टूटेगा। हाँ, ये तो बेबे, तो जळ्या करें, जळ्या करें। किसी का सुभाव है कोई नहीं। वा आई घरां, आई घरां तो अपने घर आले ने कहण लाग गई, हाँ। बोल्या, तू तो खेत में जा, और मैं है ना, इतने रोटी कोन पोए पाऊं। अच्छा। बोल्या, के बात है? बोल्या, उसने है ना कुछ भी काम नहीं करया और उसने वा पीट दी और एक छोटा सा बालक आया था और उनका तो निरा धन का घर भर गया। तो आया वो, बोल्या, उठदी नी? अक ना, मैं कोन पोऊं आज रोटी, तू मन्ने पीटण लाग जा। तो बोला, मैं तन्ने क्यूकर पीटण लाग जा? अक ना, तू मन्ने पीटण लाग जा, अर फिर मैं लोट जांगी, फिर अपना उस तै घणा धन होगा ना, तो वो तो अपने तो आगे लिकड़ गए। तो कई बार कह लिए, तो उसने उसका मारे, मारे तो वा लोट गई, लोट गई तो बेबे वा उधर भी आयो छोटा हा बालक। आया तो बोला, रे रोटी खाऊंगा, देख ले बोला, बोहड़ में कोई टूक पड़ा हो तो। फिर बोला, पाणी भी पीऊंगा। अब पाणी देख ले, पंडे में पड़ा हो तो। बोला, भी हाथ कित पूंजूं? अब मेरे बाळां में पूंज जा। बोला, बेबे मैं तो चाल्या और अपने घर ने संभाल लिए। वा उठी कई बार पाछे मरोड़े है मार मूर के न, उसके तो सारे तो बाल लैटरिन के भरे, सारी रसोई लैटरिन की भरी, सारा ही घर लैटरिन का भरया। तो फिर वा तो उठ के न बोला, यू के कर दिया, हमारा तो धन था, उसका भी नाश कर दिया, इब मैं के करूं? वा तो रोवै अर पीटै। फिर वो घर आला आ गया, बोला, के होया? के होया? हमारा तो बालक सारा लैटरिन का घर भर गया और उसका इतना सब क्यों कर गया? फिर बोला, इब के बोला, मैं तो हाथ जोड़ूं हूँ और उसकी प्रार्थना करूँ हूँ, अक हे गणेश महाराज, दोबारा मैं माफी मांगूंगी। तो फिर आवे है, फिर आवे तो बोला, यू के कर गया तू म्हारे? बोला, कर गया, तन्ने उस ताईं कुछ भी बांट के नहीं दिया। कारण? हाँ, हाँ, तन्ने इतना घमंड करया ना, एक टाइम की रोटी भी दी। बोला, इब तो न्यू कर, उस ताईं सारा आधा हक दे दे तेरा। उल्टा इतना धन कर दूंगा, फिर उस भाई का आधा हक दे दे, जब तेरा सब क्याहें के ठाठ लागेंगे, और उसका तो मन्ने लाए दी। हाँ, इतना बोला, बेबे, यू इतना घमंड है ना, तन्ने इतना घमंड करया है, घमंड का सिर नीचा हो है। हाँ। हैं? हाँ। जब उसके बेबे अक्कल लागी, जब आधा दिया। जब आधा दिया, और फिर गणेश के पायां में पड़ी, अक मैं आधा दूंगी, हमने भी सुथरी ढाल बसा दे, हाँ। वा तो म्हारे तै आगे काढ दी तन्ने। फिर वा आगे काढी ओड़ नहीं देखी गई। हाँ। हैं? तो ते उसका भी बेबे फिर बरकत देवेगा तो। वा तो बेबे उसका तो इतनी बरकत दी, फिर वा तो मौज मौज मालो माल हो गई, और वा जमा गरीब कर दी। हाँ, गरीब कर दी, उसका तो फिर आधा घट गया वो। आधा घट गया। तो दे तो उसका भी, फिर हाँ, मतलब ये उसमें आधा दे, जब दूंगा तन्ने तो धन, इतना दूं कोई नहीं। वे नरमाई खींच जो करवा, नरमाई वो हाँ, कर दी। और अब जो मिला उसने लेके चल दी, उसने लेके चल दी, बोला तन्ने दो रोटी भी नहीं दी। एक मन्ने इतना पीसा, इतना मर्द के मन्ने जो बोली है कोन बेचारी। हाँ। तो भी परमात्मा तो उससे कान लवेगा जो परमात्मा ने जाणे है। हाँ, और देख ले, बेशक भूख थी तो परमात्मा की तो भगतनी थी। राम राम। राम राम बेबे।